आज के समय ऐसा आ गई। पहले अनपढ़ गंवार के लोग कही जे अंगूठा छाप हमें ठेपा दिल। आज अंगूठे के महत्व इतना बा, अंगूठा ना लगी तो बैंक से पैसा ना निकली, ना हो अंगूठा ना लगी तो घरे राशन ना पहुंची, अंगूठा ना लगी तो पानी ना गिरी, आधार कार्ड ना बने, अंगूठा ना लगी तो पैन कार्ड ना बने। आज अंगूठे का महत्व हो गई, पूरा इंडिया अंगूठा छाप हो गई। मोबाइल पर अंगूठा लगल बा, खुलतो भी है। मोबाइल ऐसा आ गई, रामविलास पासवान जी के जमाना रहे, दूरसंचार मंत्री बनले। अच्छा, इंडिया में घर घर टेलीफोन पहुंचा दिल। टेलीफोन के समय रहे, एगो लड़की बार बार आवे, रोज दिन भर में 2-4 बार आवे। 60 साल की उम्र वाला रहे, कहले जे बाची तो रोहन हमारा बर्दाश्त नहीं खे हो, इते का करत रे, का गुबु गुबु आवत रे। हाँ, तू रहे काउंटर पर, हम खाड़ रही ले कौन पाओ, लेबा लेबी लेबा लेबी लेबा लेबी लेबा लेबी लेबा लेबी खेल तारू दोनों बेरा फोन पर, लेबा लेबी खेल तारू दोनों बेरा फोन पर। तू रहेलू काउंटर पर, तू रहेलू काउंटर पर, हम खाड़ रहिले कौन पर, लेबा लेबी लेबा लेबी लेबा लेबी खेल तारू दोनों बेरा फोन पर, लेबा लेबी खेल तारू दोनों बेरा फोन पर। खालू तिरंगा गोलियां फाड़ दे जा झाड़ के, खालू तिरंगा गोलियां फाड़ के जा झाड़ के, बाकी आई हया तवार के जा झाड़ के, बाकी आई हया तवार के जा झाड़ के। देहाती जी जितना कुंवर जी भुलाइल है उतना याद कैले हो खबर। सीखो तारे, अभी सीखो तारे, अभी लड़का बड़ो सीखो। चूसल फोन में के चूसल जला चूसना, तनिकी में रूस जालू लागल बाटे रूसना। ए बाची निमन चीज ना हो, फोन मोबाइल निमनो हा बाउरो हो। चूसल फोन जैसे चूसल जाला चूसना, तनिक मरूस जालू लागल बाटे रूसना। जब मोबाइलवा के रिंगटोन आवता ते कूद जाता रे, कोनो मिलनुआ हकारे तनिके में कूद जालू घंटी के टोन पर, तनिके में कूद जालू घंटी के टोन पर। लेबा लेबी लेबा लेबी लेबा लेबी खेल तारू दोनों बेरा फोन पर, लेबा लेबी खेल तारू दोनों बेरा फोन पर। यारो मैंने पंगा ले लिया,
बताव हाँ तोरा फोनवे पे चुमा दिहला लिहला के का काम बा? हाँ। अरे बौराही काहे झरवावत सुधर जो काहे झरवावत तारू? लेन देन करेलू फोनवे पे चुमा हमारा करे जवा में गोड़ जाता सुमा लेन देन करेलू फोनवे पे चुमा हमारा करे जवे पर गोड़ जाता सुमा तार नंबर भी हम जानता नहीं तार नंबर जानता नहीं हाँ डायल करेलू 3 13 23 सोन पो डायल करेलू 3 13 23 सोन पर लेबा लेबी खेल तारू दोनों बेरा फोन पो लेबा लेबी खेल तारू दोनों बेरा फोन पो अनहरिया पिता के अजरिया में आई हो धीरे से की पोर के अनहरिया पिता के अजरिया में आई हो धीरे से की पोर के सिकड़ी बजाई हो धीरे से की ठोक के सिकड़ी बजाई हो धीरे से की ठोक के हम ही देखनी है से फोनवे पर रोत रहे है हंसत रहे है आई कहतली कि जातनी तोहरे इरखे डूबे आखिर कोनो न कोनो बात बा बोले बा डोरी में कोनो न कोनो बात बा हाँ हाँ फोनवे पर रोवेलू हंसलू खूबे कहले कि जातनी तोहरे इरखे डूबे फोनवे पर हंसलू रोवेलू खूबे कहलू कि जात बानी तोहरे इरखे डूबे ये हम जानती ना हमारा के बारूद बाबा सैलून में दाढ़ी बनाओ तनी वही जे हमारे से ही बात कहले कि देखिया ना फलनिया के हम कनी रहा तन ढूका लागे तो ढूका लगनी तो बाबा ये बारूद हमसे कहले सैलून पो बाबा ये बारूद हमके कहले सैलून पो बाबा ये बारूद हमसे कहले सैलून पो लेबा लेबी खेल तारू तूने बेरा फोन पो जाओ लेबा लेबी खेल तारू तूने बेरा फोन पो लेबा लेबी खेल तारू तूने बेरा फोन पो माननीय कमलेश देहाती जी ऑडियो भइल वीडियो भइल हाँ बड़ी सुंदर रवा गायक बानी बोले बने रवा से गावला में मन प्रसन्न भइल हाँ जी गीत के जवाब लय से देनी लेवल लेवी भई लेबा लेबी भइल दोनों ओर से ना जी चुटकीला कहले बनी एगो हाँ जी तो करतनी जवाब सुने के पड़ी रुआ हाँ सहे का परी धुरान काका जी कहले यहाँ के हैं अच्छा तो यह धुरान काका कहले हैं हाँ कि जे जैसन कहले वैसन कहे के चाहे हाँ जे जैसे रहेला वैसन रहे के चाहे चाहिए दुधार गाय के लात तने मने सहे के चाहे चाहिए के बाड़ी के नानू सहे के चाहे यही तरह को लड़का से कहला से एगो कि ए बबुआ गाय के दूध में माई के दूध में का अंतर है हाँ लड़का कहले जे सुनी सुनी गाय के दूध हम पहले चीनी डाल के हाँ तो बड़ा मीठ लगेला लगेला अब माई के दूध पहले तो उतने हमारा मीठ लगेला हाँ कि हमार पापा हाँ कमलेश देहाती हाँ हमारा मम्मी के दूधवा पिए ले नु हाँ। तो काहे दिन वही घड़ी उल्टी करे लगे कृपया गार है कारी आई सुनाई
आई आई अपना औकात भर उठा मत धरी हाँ। का खोतानी रे वो गावत कंपनी का खोतानी कखनी छोड़ावे के बा अब तक काल विजय पाठक संग दू गोला हमरा गावे के बाद तो बाबा का रोवा बिगाड़ आज दे। रोवा के हम ठहरवा में नहीं काल उनको के ठहरवा देबे के बा। बहुत माल चापता रहे